कोंकणी वर्णमाळ. स्वर अळमे, आडसर, इगर्ज, ईद, उदक, उई, एक, ऐरण, ओणवो, औदुंबर, ऋग्वेद, एको, ऑटो, व्यंजना, कमळ, खलबतो, गवो, घर, अनुस्वाराचा उच्चार काळिंग, चणक, छत्र, जनेल, झगो, अनुस्वाराचा उच्चार कैपैजी, टपाल, ठसो, डबो, ढग, नव्वद, तबले, थवो, दगडफूल, धरण, नक्षत्र, पवनचक्की, फळो, बदक, भजे, मळब, यकृत, रगडो, लवंग, वळे, शनी. हे व्यंजन फक्त नाव बरयतना आणि दुसऱ्या भासांतले तत्सम उतर बरयतना वापरतात. षटकोन, सतार, हरण, फळ. कोंकणीतली कांय जोडगिरां अशी बरयतात. क अधिक श अक्षर, द अधिक न अधिक यज्ञ, द अधिक य गद्य, श अधिक र
मिश्रण. त्र त अधिक र छत्र. कोंकणी र वर्ण जोडगिऱ्यांत बरयतना 4 तरांनी बरयतात. प अधिक र प्र प्रमाण. खंयच्याय शब्दाचो सुरवातीचो उच्चार अर्द रन जाता वा रन सोंपी उतराक कूस लागता तेन्ना र अशे तरेन बरयतात. बरें अधिक याक बऱ्याक. ड अधिक र ड्र ड्रम. र अधिक य र्य सूर्य.